नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. जिल्ह्यात कोविड कारणान मंद आशिल्लो प्रवासोद्यम विदेशाल्या आगमनान परत कार्यरूपाक येता. कारवार जिल्ह्याचे प्रसिद्ध असे एक प्रवासी स्थळ म्हणल्यार गोकर्ण. हे प्रवासी स्थळ विदेशी प्रवाशाले आवडीचे प्रेक्षणीय स्थळ. कोविड कारणान संत गतीन प्रवासी येवचे बंद जाल्ले थंय आता पूर्वरत विदेशी येवू सुरू जालात. हेमगेल आगमनान व्यापारी खुश आसात. गोकर्णचे प्रकृती सौंदर्य, हवामान तशेंच सांप्रदायिक पद्धतीची आचरणां वर्सान वर्सा भेट दिवूंक प्रेरीत करचे ओम बीच, कुडले बीच तशेंच असल्या मुख्य बिचार येवच्या विदेशी प्रवाशांची संख्या दिसदिसाक वाडत आसा. फ्रांस, इटाली, स्पेन, जर्मनी, ऑस्ट्रेलिया, इस्रायल अशी देशाच्यान प्रवासी 20-30 वर्सां फाटलेच्यान येतेर आसात. ते आता सुद्धा तशेंच चालू आसा. काही वर्सांच्यान ह्या प्रवाशाक गोवा राज्याच्या पर्यटन स्थळांपैकी गोकर्ण आवडीचे ठिकाण जाला. या भागाचे 90% लोक प्रवासोद्यमाचेर अवलंबून आसात. आठवड्या अखेर या भागात प्रवाशांची संख्या वाढता. या समुद्र तीरार स्थानिक लोक प्रवाशांसाठी तात्कालिक वसतिगृह तयार करून भाडेपट्टीचे दितात. तेमकां ग्रामपंचायत ठराविक टॅक्स जाग्या मालकाकडच्यान वसूल करता. अशे गोकर्ण बिचार 300 पेक्षा जास्त दुकानां, शेक्स आसात. या समुद्र किनारार प्रवाशाला रक्षणाक जीवरक्षक नियुक्त केलात. या वर्साक विदेशांतल्यान जास्त प्रवासी येवची शक्यता आसून सुमार 90,000 जणांन भारतीय प्रवासी विजा घेतला अशी माहिती मेळ्ळा. आजी माजी आमदाराल्या तू मैन कारवारात चित्र बदललं काय कितें? कारवार विधानसभा निवडणूक लागीं पावला. कारवार अंकोला क्षेत्राच्या विधानसभा व्याप्तीत अभ्यर्थीले शाब्दीक डिशू सुरू झाला. त्रिकोणी स्पर्धा जावची शक्यता आशिल्ल्या या निवडणूक रिंगणात एकमेकाचेर आरोप प्रत्यारोप सुरूच आसात. कारवार अंकोला या क्षेत्रात अभिवृद्धीची कामां आपुणूच मंजूर करून हाडिली ती आता कार्यरूपाक येतात असो कारवार अंकोला क्षेत्राचे माजी आमदार श्री सतीश सैल हेमगेलो दावो. तर तेमी ती कामां केलीच नाशिल्ली. ज्या वेळार अभिवृद्धी करूं जाय आशिल्ली त्या वेळार माजी आमदार सैल हेमी जेलवासी जाल्ले अशे हाली आमदार रुपाली नायक हेमगेलो प्रहार. हेजेर सैल अभिमान्यालो अभिप्राय म्हणल्यार राजकीयात वाद विवाद जैल हे उरतात जाल्यार आपल्या कारकिर्दीत जाल्ल्या घटनेन आपल्या कामगाराचेर अन्याय जावूं जायना म्हूण तेमी स्वता पुढाकार घेवन कामगाराक वाचयले. तेमचेर अन्याय जावूं दिलो ना अशें तेमगेलें मत. ह्या व्यक्तिरीत माजी मंत्री श्री आनंद अस्नोटीकर हेमी येवच्या विधानसभा निवडणुकेत लढत दितले काय ना हे अजूनही नक्की जालें ना. जाल्यार तेमगेल विचारां अशी दिसता की तेमी आता निवडणुकेक बीजेपील्या पार्टीन सहकार्य करतले काय काँग्रेस पार्टील्या तर्फे सहकार्य करतले हे अजूनही निश्चित जालें ना. जर सतीश सैल हेमका जर तेमी हात मेळयलो तर येवच्या विधानसभा निवडणुकेक कारवार अंकोला क्षेत्राच्या निवडणुकेक रंग येतलो. दोगाल्या झगड्यात तिसरा फायद जातलो हेची शक्यता नाकारूं जायना. म्हाका नाका तुका नाका अशें जर कोणी एकट्यान म्हणले तर दुसरो म्हाका नाका तर तुक तरी कित्याक असो प्रश्न उबो करूं शकता. हितूंत मतदाराली आनी पक्षाल्या कार्यकर्त्यांली मदीं फजिती जावची शक्यता आसा. आज पर्यंत एकमेकाचेर टिका अस्त्र सोडतले निवडणुकी प्रचाराक कशे एकी जातले असो जनतेलो प्रश्न. कितें जावं कोणाल्या कोम्यान साथ घालूं उजवडल्यार पुरो असो सार्वजनिकालो विचार. कारवार अंकोला ह्या निवडणूक क्षेत्रात अखेर अभिवृद्धी जावन सुधारणा जावं, बेरोजगाराक रोजगार मेळूं आनी क्षेत्राची प्रगती जावन जनसामान्य लोकांले कल्याण जावं हीच सार्वजनिकाली मागणी आसा. हितूंत कितें जातले तो येवचो काळ ठरयतलो हेजेर सार्वजनिकाले लक्ष लागून आसा. MyMarathaLagn.com या लग्न जुळोवच्या संस्थेत नाव, जात, फोटो, ईमेल आणि फोन नंबर देऊन मोफत रजिस्टर करा. हिंदू धर्माच्या आपल्या लाईफ पार्टनराक इच्छुक आशिल्ल्यान MyMarathaLagn.com या वेबसायटाचेर वय, जात आणि शिक्षण नमूद करून तुम्ही जीवनसाथी शोधा. अधिक माहितीसाठी संपर्क करा MyMarathaLagn.com. मोबाईल नंबर 8277089755. यादुरू MyMarathaLagn.com बेस्ट मॅट्रिमनी सर्व्हिस. वासरकुद्री ग्रामपंचायत व्याप्तीत रोजगार दिस मनयलो. कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या वासरकुद्री ग्रामपंचायत व्याप्तीत कोळसणी मजिरे हिंगा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजने सकल हातात घेतलेल्या कामाक लोकांलो सहभाग वाडोवपासाठी रोजगार दीस साजरो केलो.
वासळकुद्री ग्रामपंचायत व्याप्तीतल्या लोकांक कामासाठी स्वतःच्या गावाक पगाराची नोकरी मिळू जाय म्हण या महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी येवजण चालीक लायला असे ग्रामपंचायत अभिवृद्धी अधिकारी वंदना नायक हिमी सांगले। या योजने अंतर्गत दादले बायलाक समान कामाक समान पगार दितात आणि कामाक काम करच्या मजुराक दिसाक 309 रुपये पगार मिळता। हेजो लाभ घेवचो असे तिमी सांगले। या वेळार ग्रामपंचायत सदस्य सुब्राय गौडा, तांत्रिक सहाय्यक इंजिनियर मनोज अन्यनवर, कर्मचारी आकाश आणि इतर हजर आशिल्ले। रामनगर सरकारी आरोग्य केंद्राचो विस्तार, तालुका वैद्यकीय अधिकारी सुजाता उक्कली। जोयडा रामनगर सरकारी आरोग्य केंद्राचो विस्तार जातलो। 20 खाटीचे आशिल्ले आरोग्य केंद्र 30 खाटी पर्यंत वाढवून आधुनिक सुविधा दितले असे तालुका वैद्यकीय अधिकारी सुजाता उक्कली हांणी सांगले। रामनगर सरकारी आरोग्य केंद्राक आज वॉल्वो कंपनीन सामाजिक बांधिलकी मड आरोग्य विषयक सामुग्री दिली, त्यावेळार ती उलयताली। वॉल्वो कंपनीन दिल्ल्या सामुग्री बद्दल तांणी कंपनीचे उपकार मानले। वेगवेगळ्या कंपनीन समाजकार्याची बांधिलकी मड जोडा तालुक्यातल्या अंगणवाडी आणि आरोग्य केंद्राक वेगवेगळी सामुग्री दिली। आरोग्य केंद्रातली गरज ओळखून वॉल्वो कंपनीन मदत केला असे रूट सेट संस्थेचे व्यवस्थापक प्रकाश प्रभू हांणी सांगले। या वेळार वॉल्वो कंपनीचे अधिकारी जी राव, काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष सदानंद दबगार, माजी जिल्हा पंचायत सदस्य संजय हनबर, समाजसेवक गुरुनाथ कामत, तालुका वैद्यकीय अधिकारी सुजाता उक्कली आणि अन्य हजर आशिल्ले। रामनगर ग्रामवासियों को ये हॉस्पिटल के सब कर्मचारियों, डॉक्टर्स, आशा वर्कर्स, स्टाफ मेंबर्स और विलेज पंचायत मेंबर सबको शुभकामनाएं और बधाई देता हूँ। ಎಲ್ಲ ಕೆಲಸ ಅಥವಾ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ಸರ್ಕಾರ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಆಗೋದಿಲ್ಲ। ಅಲ್ಲಿ ಕೆಲವು ಇತಿಮಿತಿಗಳಿದೆ, ದೇರ್ ಇಸ್ ಎ ಲಿಮಿಟೇಷನ್, ಇತಿಮಿತಿಗಳಿದಾವೆ। ಅಂತ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಅಥವಾ ಶಾಸಕರಾದ ಆರ್ ವಿ ದೇಶಪಾಂಡೆ ಅವರು ಕೆಲವು ಕಂಪನಿಗಳು, ಅಂದ್ರೆ ಯಾವುದು ದೊಡ್ಡ ಕಂಪನಿ, ಉದಾಹರಣೆಗೆ नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळसी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार। 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार। तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार। एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या। नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार। कुणबी समाजाक अनुसूचित जमातीचो दर्जो प्राप्त करून दिवसाठी प्रयत्न करू। कुणबी समाजाचे तालुका अध्यक्ष अजित मिराशी। जोयडा कुणबी समाजाक अनुसूचित जमातीचो दर्जो दिवचो अशी मागणी करते जोयडा कुणबी समाज अभिवृद्धी संघान केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांका निवेदन दिले। विधान परिषद सदस्य शांताराम सिद्धी हांगेल्या पुढारपणा सकल कुणबी समाजाचे शिष्टमंडळ हुबळी जिल्हा मंत्री प्रल्हाद जोशी हांगेल भेट घेऊन ही मागणी केली। केंद्र सरकारच्या रजिस्ट्रार जनरल ऑफ इंडियाच्या कार्यालयाकडे चर्चा करून कुणबी समाजाक अनुसूचित जमातीचो दर्जो प्राप्त करून दिवसाठी प्रयत्न करू असे आश्वासन दिला असे कुणबी समाजाचे तालुका अध्यक्ष अजित मिराशी हांणी सांगले। या वेळार जिल्हा कार्यदर्शी चंद्रशेखर सावरकर, तालुका कार्यदर्शी विष्णू रेडकर, देवीदास वेळीप, परमेश्वर सावरकर हेमे हाजीर आशिल्ले। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर, तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज, तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात।
कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.